उम्र सारी। डॉक्टर साहब है, आपने 15 साल है मेरे गाम में। घणखरे गाम के पाछे छाड़ दिए। अपना कोनी, अपना मेरे नाम का छोरा, अपन ला। वो यार, नू है, पानीपत वाला गेम करे, तिराकी। की तिराकी करदा हो वो? हाँ, मन को लोग कई बड़ाई में नहीं है, मैं उरो लिकड़िया ने, थोड़े नू ले, बोला, तेरा थोड़ा, तो बोला, कसूता पानीपत वाला पाड़ा है। अच्छा रे। हाँ। नू चला हो? कसूता सपटा था बोला। अच्छा। मेरी आत्मा खुश तो होगी, बाकी कामयाब होगा। कर देंदा होगा। फिर तो एक काम करना है, उसने कि थोड़ा प्रोटीन प्रोटीन दे, थोड़ा दाम तिर जा, ऊपर का जागा नू जलारा गेले। मैं तो ना, कसूती वाला घी दूध खुआ रखा, मुंह छूट। अच्छा। हाँ, आज घी दूध ऊपर से भी के यार। घी दूध तो ऊपर कोनी, लेकिन आजकल दवाइयाँ बिना भी कोनी चल्या करे गेम कोई। अच्छा। हाँ। ले भाई, अपन इस बात का थोड़ी दवाई दुई दे, जिसते वो नू जागा जलार का गेला है। चलो ले देखा है नक्शा में, इसे खातर तेरे तो दो तीन बेरे दे दे, तू महंगा तो भाई, मैं महंगा क्यों रहूं यार, इक्का दुक्का है, और नू तो मरीज तो घणे आ जा हैं, गोज मत कोनी, कि नहीं? ये जमींदार तो हमारा पंडा छुटवा देगी, हमने सिखाई दिया चादर बिछानी। अच्छा। चादर बिछानी सिखवाई थी। चला, दिल्ली प्रबंध करूंगा तेरा, चिंता ना करे। कर देगा? ओ, दिल्ली अपना बिजनेस चल रहा है नेट का। चालू फिर मैं भी। भाई, मेरा तो मन करता कोनी, मैं तो कहूँ कोनी चाल भाई, यार ते। तू फिर मिलाए, कोई आट कोनी, अच्छा? अंधारा टाइम काट भाई, जरूर। अरे क्या हाल राकेश भाई? बढ़िया भाई। अरे के बात, प्रैक्टिस पे भी ना आंदा? के आवा यार, मूड ऑफ हो रहा है। क्या हो गया भाई? वो खरगोश बरगी टैंग आला तेराकी में काट गया मन्ने। वो संदीप है? हाँ। भाई काटेगा, उसका बाबू ने एक कट्टा बादाम मांग लेके दे रखा है। अरे मैं आगे लिकड़ जाऊं रुसते है। वो ना मेरा लात मारी मिंडक की ढाल नू गेला सरका दिया मैं तिरू था जिद। अच्छा रे, फिर बता दे भाई, कोच काचा ने, एम्पायर ने। नू इब कौन सुना था भाई पाछा उड़े। या तो सही भाई। मन्ने उसके कागज तैयार कराए, मन्ने उसके सारे फार्म भराए, मन्ने वो गेम में बाड़्या और मैं लात मार के भाज गया। ये मैं ऐसा फंसाऊंगा, वो तिरना ही भूल जाएगा। ज्ञान दूंगा मैं उन थोड़ा। चल। अरे जोगी, के करे है? अरे दाने लेना रहा था, कोटा बंद पड़ा है। तने बेरा जमींदारा का किसा सौदा हो है, कदे फसल हो जा, कदे कोनी हो, ब्याज बट्टन ठा के रुपये फसल पर लगा दिए, और रपेड़े भी कोनी बचे, ना फसल होई। इब के करा यार, मरना पड़ेगा जमींदारन तो। अरे बाबूजी, कौन सा जमाना में जी रहा तू? तो के करा भाई? या देख भाई, यह है भारत एग्री एप्लीकेशन। अच्छा। इन्हें फोन में डाउनलोड कर ले, इसमें तन्ने फसल के बारे में सारी जानकारी मिलेगी। अच्छा। इबका जो सी तू फसल बुआई करे ना, हाँ। जिस तरह मक्का होगी, हाँ। स्वीट कॉर्न होगी, हाँ। उसने तू सिलेक्ट कर ले। अच्छा। सिलेक्ट करके नहीं, इसमें तन्ने जो भी दिक्कत लागे या कीट रोग लागे, हाँ, हाँ। तो उसका तन्ने इलाज भी देंगे ये। और या मौसम की जानकारी भी सही दे है, और या सिंचाई बिजाई भी सही करे है। और तेरे की में समझ में ना हो ना, हाँ। तो एक्सपर्ट तो तू वीडियो कॉल पर बात भी कर सके है। अच्छा। हाँ, अगर खाद या बीज चाहिए ना, तो तू ऑनलाइन ऑर्डर करके ही मंगा सके है, तन घर ने बैठे दे के जाएंगे। फिर या तो आज डाउनलोड करनी पड़ेगी भाई। इब्बे कर ले, प्ले स्टोर पर जाके ने। अच्छा। और किसान भाइयों, आप भी डाउनलोड करो भारत एग्री एप्लीकेशन, लिंक नीचे डिस्क्रिप्शन में है। और भारत एग्री एप्लीकेशन के साथ तरक्की है पक्की। थम भी कर लियो भाई। आधा पली। के ये होके में लागे रहो हो, इतना भी अच्छा ना होंदा यो। इस होका ते टाइम पास हो जाए है, दो आदमी बैठ जाए है, बाबा दियो सर जाए है। ये खाट बैठे बैठे टाइम तो कौन निकलता। ले वो तो ठीक से, कि मैं ध्यान उस संदीप पे भी दे ल्यो। टिंगर का लखा रख्या, सारा ढूंढ चुरा दिया। तू नू बता, उसकी अच्छी बात सै के ये, उड़ा कुएं पे कच्छे कच्छे मांडस है। मन्ने कह रहा है कि उसकी वो बड़का है ना, जीभ लगा के रह, चेहरा आंगल के ऊपर नोर लिकड़िया हुआ। ये कुएं पे प्रैक्टिस करनी हमने तो पहली बार देखे। सारी उम्र हो गया हमने पहलवानी उड़े करी है, कुएं जोड़ा पे रहा करते। एक नंबर का तैराकी आदमी है वो, एक नंबर का। तेरा बहनी डिस्ट्रिक्ट में कोनी था छोरा। मैं बताऊं सु बात, को दिन मैं लुगाई ना पकड़ के संभारेंगी। थमने छोरा अच्छा कौन लगता ने, मैं कह दूंगा दूसरी जगह कर लिया प्रैक्टिस। ठीक से, संभाल लियो। बाकी हंगाई में हो, प्रैक्टिस करे वो छोरा। तेरा सामने जी सी प्रैक्टिस करे है, को दिन में दिखेंगे। उम्र सारी। ओ। हाँ, सुना ये राकेश, के हाल है? ठीक से, कित जा है? बस, स्टेडियम कानी। एक बात का बेरा तने? क्या है भाई? मैडम आ रही है एक नंबर की, मुल्की की दुकान धोरै क्लिनिक खोल्या है नया। अच्छा रे। और घणी चालू है, बावली पूछे। बेगन है। हाँ, खिलाड़ियां ने तो नू खींच के ले जा है। नो शरीर तैयार और नो कंडीशन तो फिटनेस है ना। तन्ने तो ठा ले जाएगी भीतरे। ले बाजू, मेरे मन की थी ना, तन्ने बता दी यार। बस थोड़ी हिम्मत दिखा दी तू। थोड़ी सी क्या यार, सारी दिखा जितनी शरीर में है हिम्मत है। हैं? बस तो तेरा काम बण्या पड़ा है। ये स्टेडियम में तो पाछे जावा, पहले रेड ओडे मारूं ठीक से। और बावली तू तो देगा ठीक दिखे है यार, मैं तो गया था, मेरे दो दवाई दे के टपा दिया। देख न, पहलवान पर की छाती है अपनी। और यार, माले ने खा रखे इससे हैं। माल, मेरा बाबू ने एक भैंस, मैं को काट रखी मेरा घी दूध में। अरे मैं तो वो काम करूंगा, गंडा पाड़ खेत तै बाहर हो, का एकदम सरसों में थैली भरी कोनी, अगर दिमाग कर दूंगा। ठीक सै, फिर तावड़ा जा, बावली बूच ना, ग्राहक की लाइन लग जाएगी उड़े। गाहक कड़े आवां थे, जब संदीप दिखेगा उड़े। अरे यो तो, तू तो छोरा ही पड़े है यार, ऐसी बात करे है। ठीक सै। और? अरे कंधा मसाज करा के आऊं। मसाज, तेरी मसाज, मसाज कोन कराओ, दवाई देगी बस। वो काम मेरा देखे तो ऐसे मारूंगा उसका फंटी, पंगल दिया हो गया पे आप। चल ठीक। हाँ, देख लिया भाई, संदीप कह दिया अपन ने। नमस्कार जी। हाँ जी, नमस्ते। कैसे हो जी? मैं तो बढ़िया हूँ, आप बताओ कैसे आए? लको लंगोड़ा छेने तो बता दिए, जाड़ पे मारांगे। अच्छा। आप बाहर के हो, हमारे मेहमान के रूप में हो, ठीक सै? अरे एक बात तो है, धोला कोट पारे पाछे कसूती लागे गजब की, जणू बुगला बैठ्या है। तो अड़े के करणा है भाई? मैं तो आपका बेरा पड़ गया था, मैं आपका दोहराया, हमारे जान पहचान होगी, जब आन जाना हुआ है। हैं? तो आड़े ये बदमाशी करणा है के? मैं बदमाशी कोनी करा, मैं तो तैराकी का गेम करूँ हूँ। अच्छा। ठीक है, पहलवानी। बाकी जी, सर में दर्द सा था जी, किमें इलाज बताओ ना। चेक करके बताऊं, क्या दिक्कत है, दिखाओ। देख रहे हो जी, चेक कर लो। हाँ भाई, रात में खाना वगैरह क्या खाया था? खाना तो जी, दो कप तो दूध के पिए थे। अच्छा। और चूरमा खाया था। चलो, खाना पीना तो ठीक करके, और कोई दिक्कत है? और तो क्या दिक्कत हो जी? अच्छा, दो। ये लो, ये दवाई लिख दी, ये ले और चलदा बण आड़े तै। दवाई का क्या करवा, एक काम करो जी यार। हाँ जी, बोलो। मसाज कर देना कई बार, ठीक है? तने वो मसाज पार्लर लाग गए है? मसाज पार्लर कोनी जी, डॉक्टर हो आप, मैं डॉक्टर वाली उस तक हूँ। तो डॉक्टर दवाई दिया करे कि मसाज करया करे? अरे, वो भी काम हो जाए जी, मैंने कई जगह देखे करे हैं। तेरे दिमाग में खराबी है के? आपका हाथ तो थोड़ा फर्क होगा जी, देख लो मान्या। मन्ने लागे तेरा दिमाग सटिया रहा किते। दिमाग सटिया कोनी आ रहा जी, आपने देख के कहूँ मैं। तू अड़े तै नी। मन्ने गेम भी करना जी जाके। हाँ, चलदा बन, जा, हैं? वरना पिट के जाओगा उरे तै। यो तेरा सिर है ना। मैडम जी, प्यार मुलाजमा के तैयार मार लो नो। भीत के दे के मारूंगी सिर ने, चलदा बन। आप खातर तो कुछ भी कर सका जी। मन्ने लागे है तू आड़े तै सी सुथरी ढाल जूते खा के जाओगा, नू जांदा कोनी है। और आप वाले तो जूते भी अच्छे मैडम जी। चलदा बन, आज थारे घर शिकायत भी लेके आऊंगी मैं। मारा करा। बदतमीज है तू तो जमा ए, रुकदा ही नहीं। मेरा बाबू एकला रहा है, कई बार तो यार बच के रही है, बताऊं जी। तू जावे है कि इब्बे निकालूं जूते? बच्चियों रे बच्चियों रे बच्चियों, पड़ोसियां के माल गजब का आ रहा। कोई घर ना है जी? पड़े तो सां, कोई इतराज ना सै तो। आओ जी, बैठो। किस तरह आने हो गए? मैं जी गांव की हूँ डॉक्टर। बड़ी अच्छी बात है जी। आपका लड़का संदीप है और आज वो मेरे गेले बकवास करके आया है। ऐसा क्या कर दिया मैडम उसने? वो आया था जी मेरे धोरे दवाई लेण। अच्छा। बकवास करी है जी आज उसने मेरे गेले। बकवास करी है? बकवास क्या कर दी? बदतमीजी करी है जी। इतनी मैं क्यों पड़े से, उलाहना और देण आई है, मन्ने बता दे, फिर मैं दबड़काऊंगा, फिर पूछूंगा। और उलाहना क्या का होया करे जी? हामी शामी भी करवाऊंगा, के बात हुई है, के नहीं थारी। नहीं यकीन होना तो उसने बुला लियो जी आप, पूछ संदीप लियो। रे, ओ संदीप भाई, उरे ना। बीच से मुस्टा कड़े बड़ रहा था रे। यो है जी। बाबू, केला का जूस बनाऊं था, लाओ जी आपका। केला का जूस रो ना मेरे स्यामी। हाँ। या मैडम के कहे? के कहे? ये खोटे करने छोड़ दे। मन्ने के कर दिया बाबू? या तेरा गारी है, मन्ने तो सिखा को रखी है। बाबू, एक बात बता, मैं गोली लेने गया था, सिर दुखे था, रोड बड़ी गोली देने लगी, वहाँ जी इसने दे के मारोगे के? मैं थोड़ी बार मालिश कर दे, फर्क हो जाएगा। वो ठीक है। देख लो जी, मैडम। मैं इसको उड़े सुआ गोपुर जी, मैंने सोचा घरां जाके शिकायत करके आऊं इसकी। मैडम, उलाहना कर देने लग रहा हूँ छोरे ने, अतरा के दबड़कान लग रहा हूँ, तो इसी होंदी दूड़े टायर तले दे दे रहे, इसका आपन सिर दब जेर। बाबू, अब कटिंग करान जावा है, और अभी आधा घंटे नु मसाज करी जा है। अच्छा, ये हाथ तेरे उराने चाहिए, भारे सर पे है, ए शर्मदार है। तेरे तो लक्षण इसे हैं, तेरे तो कोई खोला का पार्टी को दी सर पे ऊपर, पर निकालियो, ले। बाबू, किमें कह ले? और बेटी जो दिए पीछे बैठ लिया, इधर दिया, मैं किसकी बोलिया दी, इसका तरूर है, ये शर्म लिहाज नहीं है। मैडम, तेरा उलाहना सिर माथे है। हाँ जी। आगे, आगे तेरे कान नहीं लखा होगा, तेरी गली कौन जाने दूँ। और बताओ। समझा लो जी अपने ने, मैंने तो क्या करना है। यो तो ऐसा समझा दिया, आपका नहीं लखा होगा कोई। एक काम करो मैडम, जानकार से। हाँ जी, डॉक्टर हूँ। डॉक्टर जानकार है, तो मेरी थोड़ी छाती में दर्द है। एक बार चेक करती हूँ मैं। ना कर ले मैडम। हाय रे। कहाँ दर्द है जी? दो तीन मार दे सारा तो तापे ठीक हो जाएगा मैडम। कैसी बात कर रहे हो जी आप ये? ये रीढ़ का दर्द कोनी हो ठीक, ये छाती के हाथ से नहीं रगड़ दे दो और। है बेकार आदमी। बेकार क्या सूं, राह की बात कही है। ये के तरीके हैं बात करने के एक लेडी डॉक्टर के गेले? बकवास ना करे, छोरा जमा सही से सौ की सौ। तम तो दोनों घटिया हो बाबू बेटा। हाँ, तने घटिया लगा, हाँ। हट। जमा छोरा सौ की सौ, उलाने फिरदी डोले है। मेरे छोरा ने खाना चाहो है, मेरे छोरा में कोई कमी कोनी, ना मेरे में कमी, ना मेरा बाप दादा में कमी। ये डाले घणिया है, बकवास करती फिरे। क्या हो गया बाबू? मैं परख तो पहले नहीं गया था, धक्का तू लाने दे से, छोरा सौ की सौ से। बकवास करी थी, मैं कसूती खींची है। मन्ने सोची कि तन्ने किमें कह दियो, गलत बोल गया हो। अरे बावला, या उम्र की गलत बोलने की रह रही है। या तो है बाबू। हैं? ऐसी बात कही है, कड़वा पुंज टेक दिया है। ले जा सो चप्पल। कसूती खा काटत गई है। मुड़की भी नहीं लगाओगे आप? हाँ, ये बताऊँ भाई। हाँ। गली में ना जाया कर। तू गाबरू होंदा जा है, आ तेरे अलम लाग दे जा। बाबू, मैं कोनी जांदा, मैं गोली लेण गया था। बेटा, हाँ बाबू। तू कोन जांदा नहीं ने, या तने तेरी जवानी ले जाए। अरे बेटा, तेरे से ज्यादा हंगा मेरे में, मैं भी डट रहा हूँ। बाबू, मैंने तेरी सारी बात सुन ली, ठीक से तेरा बोल रहा है। जा बेटा, दूध पी ले। ए, दूध दे पीऊंगा, लाऊं के गिलास है? ना, परड़ा कौन डटदा, जा। डंग हाल, डंग हाल देख तेरा नजरों से पहचान लिया, भगमा वेश करके पर्दा पाप का क्यों तान लिया, पाप का क्यों तान लिया। सता नहीं जीवना क्यों मन में मरना ठान लिया, पानी का तै बहाना मोटे ओडा तने आन लिया, ओडा।